सकत हो भाई, ऐसे रहिथे ये रद्दा ह, तुरतुरिया के बहुत ज्यादा। पूरा शाम करही एमन, पूरा शाम, शाम करही भाई। टाइम होथे अभी पहाड़ में। संगवारी हो, अभी हमन थोड़ा से गलती कर रहे हैं, काबर कि हमला जाना है वो अबे साले, का गलती है नहीं। अब अभी टाइम बहुत ज्यादा है, अभी बहुत दूर बचे है। अबे लेने हमन गलती से यहाँ आ गए हैं अभी। वो डहर ले हमला जाना रहिसे, लेकिन ये डहर ले आ गए हैं। और पूरा एमन फोटो खिंचवाए में बिजी है भाई। अभी टाइम के टाइम हो गए, 5 बज गए हैं। देखा तो भाई, हमारा कैमरा मास्टर तरुण भाई, हमारा मोबाइल रील मास्टर, और तरुण पुरुषोत्तम भाई हमार। और मंदिर हरे वो, अभी जाना है। संगवारी हो, ये हरे तुरतुरिया गुफा, और अभी जोन चलत है, जय माँ दुर्गा लिखाए का, और दुर्गा लिखाए है, जय माँ दुर्गा। ये शेर आगे देखो तुरतुरिया में अभी ले। अरे हरे हनुमान। तरुण भाई, कुछ कमेंट? भाई, ये टूरियन बिकट कचर करत साले ना। अउ हरे तुरतुरिया भी मंदिर वहाँ में है। हाँ। तो संगवारी हो, अपन ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, नौ झन आए हन तीन ठा बाइक में। काली मंदिर है अंदर में। हाँ। तो बजरंग बली हमार पवन पुत्र हनुमान है डहर। अरे, नहीं यार, बाहर आ गए। तो फाइनली हमन हा मंदिर पहुंच गए हैं ना अभी तुरतुरिया के। अब ये मेन मंदिर है भाई, देख सकत हो आप मन हा। ये हरे मेन मंदिर। अउ तुरतुरिया में अभी 6 बजे बंद हो जाही, 6 बजे बंद, ओकर पहले जाए लगथे। अउ प्रसाद फोड़त हे। ये हरे मेन मंदिर। कौन कौन आए कमेंट करके जरूर जरूर बताओ दोस्तों एंड संगवारी हो। अगरबत्ती। संगवारी हो, मेन मंदिर के अंदर मोबाइल अलाउ नहीं है, तो मोबाइल ला नहीं दिखा पाए मैंने मेन मंदिर ला। तो और साइड के मंदिर पूरा दिखा तुमन, बने रहा ब्लॉग में। काली माता है, देख सकत हो। अपन आ सकत हो, मस्त माहौल जगह है, अच्छा जगह है, पहाड़ के ऊपर है। ये पूरा व्यू है अच्छा वाला। अपने मंदिर दिखात हूँ, अगर अलाउ दिही तो मोबाइल ला। देखते हो भगवान ला। तो हमन अभी तुरतुरिया मंदिर ले जात हन, कहाँ? रायपुर। अब बहुत देर हो गया भाई, शाम होने वाला है। ब्लॉग कैसे लगा कमेंट करके बताओ। अब इधर के रास्ता सही है भाई, देख तुरतुरिया के। और हल्ला हन तेन थोड़ा अच्छा नहीं रहिसे, ओखरे वजह से टाइम हो गए। और हर देखो तुरतुरिया मंदिर ज्यादा बड़े नहीं है, बाकी अच्छा है माहौल, घूमे ला हूँ मस्त भाई। अतना झन आ रहे हैं, पूरा बर्दी है नहीं, और जस्ट नीचे है पानी भी, सबके व्यवस्था है। आओ विजिट करो, घूमो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मन देख सकत हो पूरा अड़बड़ खड़बड़ रास्ता मस्त वाला माहौल के साथ आवत है, है नहीं? अब सीमा टेंशन में है, का बात है। तुरतुरिया एक जगह बहुत अच्छा जगह है, लव कुश के जन्म हो रहिस हे। दबा के भाई देख सकत हो। चलो भाई जल्दी चलो, टाइम होत है। अब पूरा माहौल है भाई, देखो जगह है ये तुरतुरिया के, है नहीं?